जोहार जनाथी। मोर नाम एलवा टोड़िया, आशा तिनसुकिया जिला समिति के प्रेसिडेंट। और इस वीडियो के जरियते विशेष একটা বার্তা দেখ লেখো जाती, যেহেতু हमनी सबे कोई गम पाथी, सबे कोई अवगत आही, हमनी के 1996 सन में देखान गोष्ठीगत संघर्ष के फलाफल में हमनी के आदिवासी जातीय पिता स्वर्गीय हमनी के जास्टिन लकड़ा और हमनी के जोसेफ मिंज के अगुवाई में 1996 सन के 2 जुलाई तारीख में हमनी के একটা পবিত্র সংগঠন একটা के জানাম হয় रहे আর পবিত্র একটা হত্যাকে একটা জানাম হয় রহে। ও হত্যাটাকে নামে হলে हमनी के आदिवासी ছাত্র সন্তা। আর এই আদিবাসী ছাত্র সন্তা জানাম से ही हमनी के এই जात के विभिन्न समस्या के ऊपर में, हमनी के दाबी मांग के ऊपर में आवाज उठाते आया है। और ई छात्र सन्ता के मुजिया में रायकन एकांश हमनी के तेजाल युवक मान ई जात के उद्धार के रास्ते आवाज उठाए कोन आज हमनी के बीच से नाइकिया भी हो गए। शहर हमनी के 2 जुलाई, आने वाला 2 जुलाई तारीख में हमनी के आशा के फाउंडेशन डे, आशा के जन्मदिन के हमनी धूमधाम ले मनाए के लिए हमनी प्रयास कर दी, हमनी মনস্থ कर दी। আর हमनी এবার সব সালে हमनी मनाइला আর ইটা साल हमनी आदिवासी छात्र সন্তা आशा तिनसुकिया जिला समिति के उद्योग में और सब आंचलिक समिति के सहयोग में এবার हमनी डिगबोई के इंडिया क्लब में मनाए के लिए जाती। और विशेष करके सबसे विशेष अनुरोध है, हमनी के आशा के तिनसुकिया जिला के जितना ही বিষয়ববীয়া, हमनी के आंचलिक समिति के जितना ही বিষয়ববীয়া, हमनी के प्राथमिक गुट के जितना ही বিষয়ববীয়া, ओकर संगे संगे हमनी के आदिवासी जानी शक्ति संगाति के जितना ही বিষয়ববীয়া মান सब कोई जाते उदिन के मानाए के रास्ते নিজর নিজর समाज के নিজর নিজর কালচার ड्रेस मान हमने परिधान कर कोना सब कोई दले बले योगदान करबे। और उदिन के प्रोग्राम में हमनी के उपस्थित रहবেন हमनी के आशा केंद्र कमिटी के हमनी के বিষয়ববীয়া মান উপস্থিত रहবেন। আর संगे संगे उपस्थित हमनी गुतिया हकाई हमनी के आशा के जे मान प्राक्तन लगेन, हमनी के एक समय में जे मान की जायत के रास्ते दिने रात एकाकार का आवाज उठाए रहे, उमान उमान नेता के भी हमनी हकाही। और शायद से দিনটা বহুত একটা ঐতিহাসিক দিন হয়, शायद हमनी के रास्ते बहुत বড় একটা দিন লাগে, যাতে ও দিনটাকে মানাই के रास्ते हमनी দিকে से তিনসুকিয়া जिला कमिटी दिखे से विशेष अनुरोध है, যাতে সবে कोई दले बले निकाल को ना बा और हमने धूमधाम से डिगबोई के इंडिया क्लब में ও দিনটাকে हमने সবে कोई एके एके संगे एकेटा मंच में हमने সবে कोई जमा हो हमने आशा के रोज जन्म দিনটাকে हमने মানাবই। আর हमनी के जिहे भी लक्ष्य और उद्देश्य है, लक्ष्य और उद्देश्य गिला के हमने उदिन के मीटिंग में, मुकुली सभा में हमने सबे कोई मिल बन जाते हमने आलाप आलोचना करबो। तो विशेष कर इस वीडियोটা बनाए के लक्ष्य और उद्देश्य इतने रहे। लास्ट में सब मान के धन्यवाद और जोहार।